श्रीमन्द्रमातृकाष्टकं कुङ्गरङ्गितमन्त्रगमचरणाथं सर्वार्थसिद्धिप्रदं सङ्गयति रामे सा ललितातनुम सङ्कीर्तनागार्षितं कालम्बोता समप्रभां करतलैर्दिव्ययुतं विप्रतं वन्दे श्रीहरिशङ्करतमजमहं कारुण्यवरनिधिं नम्राणामखिलर्थं मुनिजनैः संसेवितं सर्वदा नित्यानन्दसुकञ्चितं मणिगणे नलङ्करुदं सुन्दरं सर्वरिग्रमशेषशोकासमानं गन्धारामध्यस्थितं वन्दे पापनिवारणीकनिरातं पूर्णेन्दुबिम्बाननं मते भोपरि समस्तीं त्रिनानयं कण्ठव्यालिङ्गितं सत्विधि त्रिगुणात्मकं कलिमलौकारण्यदवनलं विदेशाकृतमं भक्तोदभूतिप्रतं वन्दे भवनभक्तकीर्तिदविभुं कल्याणकलपुत्रमं पद्मयुद्धमपुष्पपूजितापतं निलम्बरलकृतं पदमन्तर्गतरचितं वरगाननदातुं सतव्युत्सुकं दिव्यभूतकनिर्वृतं विभुहरं सन्दत्तहसप्रेमं वन्दे देवमुनीन्द्रवन्दिपदं सर्वपदं सन्दितं रागद्वेषदामो विहीना सुजनैर्भक्त्या सदा सेवितं रोगद्युत्पादतोषसङ्गतलनं वकीचवरिलालितं धर्मधर्मविचिन्तनैकनिरातं सर्वार्थसम्पतकं वन्दे सुन्दरसूनुमत्पूतमहं मन्दरहरोज्ज्वलम् यन्त्ररादितैतैवतं पर्वतप्रभ्युत्सुगाभीष्टतं मन्त्रोच्चारणं दुत्तमनसमहं श्रीभूतानताकृतं स्फुर्जात्प्रदा सुवर्णकुण्डलाधरं सन्तानवृक्षोपमं वन्दे वन्दितलोक सर्वावरातं सन्तानसौख्यप्रथम गोप्योत्थाननिवासिनां कुरवरीराधितं सर्वगम दिव्यादिव्य विभूषणौ गविमलं सोनम्बरलङ्कृतं प्रव्यस्थाननिवासिनां नृपावराः संसेव्यमताधरं वन्दे सच्वातधर्मरक्षणविदावृकेद्रूपं परमं त्रैमन्त्रन्यकवर्णशोभिततनुं वेदान्तवाग्योज्ज्वलं वामङ्कास्ततपूर्णयेतरलस श्रीसत्येनाश्रुतं दिव्यं भक्तजनवनैकनिरातं सत्यं स्ति सर्वदा वन्दे कृम्पदमन्त्रवर्णसुपागम रत्नप्रभासुरम् इति श्रीमन्त्रमातृकाष्टकं सम्पूर्णम्।